ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज आकाशवाणी ले प्रसारित कार्यक्रम मन की बात म भारत ला हर क्षेत्र म आत्मनिर्भर बनाए बर लोगन ले अपील करे हे। प्रवेश परीक्षा जेईई अउ नीट म शामिल होवइया परीक्षार्थी मन ला परीक्षा केंद्र तक ले जाए अउ वापस लाए बर राज्य सरकार ह निशुल्क परिवहन व्यवस्था करही। अउ प्रदेश म राष्ट्रीय पोषण अभियान के शुरुआत 1 सितंबर ले होही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भारत ला हर क्षेत्र म आत्मनिर्भर बनाए बर लोगन ले अपील करे हे। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह कहिन कि जम्मो क्षेत्र म वृद्धि दर ला तेज करना अउ देश के विकास आत्मनिर्भर भारत बर आवश्यक हे। ओमन यहू बताइन कि नवा पीढ़ी म नवाचार अउ समाधान के क्षेत्र म बहुत कुछ करे के क्षमता हे अउ हमन ला अवइया सुग्घर भविष्य बर एखर उपयोग करे ला पड़ही। श्री मोदी ह देश के युवा प्रतिभा मन ले भारत म इहां के समृद्ध इतिहास म आधारित कंप्यूटर गेम तैयार करे के अपील करे हे। ओमन आत्मनिर्भर भारत अभियान बर ऑनलाइन गेम अउ खिलौना क्षेत्र ला जबर महत्वपूर्ण बताए हे। संगे संग स्टार्टअप कंपनी मन ले मिलके काम करे अउ भारत ला खिलौना उत्पादन म प्रमुख देश के रूप म स्थापित करे के घलो अपील करे हे। प्रधानमंत्री ह बताइन कि राष्ट्रीय शिक्षा नीति म लइका मन के जीवन म खिलौना के प्रभाव ऊपर काफी ध्यान दे गे हे। एखर बर खेल-खेल म सीखे, खिलौना बनाए ला सीखे अउ खिलौना बनाए के कारखाना के दौरा करे ला पाठ्यक्रम के हिस्सा बनाए गे हे। प्रधानमंत्री ह सुरक्षा बल के सहयोगी के रूप म असाधारण योगदान देवइया श्वान ऊपर चर्चा करत किहिन कि हमर सुरक्षा बल के पास अइसन कतकोन बहादुर श्वान हे, जउन देश बर जीथे अउ देश बर अपन बलिदान घलो देथे। ओमन खास तौर ले छत्तीसगढ़ के बीजापुर जिला म केंद्रीय रिजर्व पुलिस बल के श्वान क्रैकर के घलो जिक्र करिन, जेहा आईईडी विस्फोट म शहीद हो गे रिहिस। केंद्रीय गृह मंत्रालय ह कंटेनमेंट जोन के बाहर के क्षेत्र म अब अउ दूसर गतिविधि खोले बर नवा दिशा निर्देश जारी करे हे। 1 सितंबर ले लागू होवइया अनलॉक 4 म अउ जादा गतिविधि खोले के प्रक्रिया आगू बढ़ाए गे हे। 21 सितंबर ले 100 झिन मनखे के सीमा के संग सामाजिक, शैक्षणिक, खेल, मनोरंजन, सांस्कृतिक, धार्मिक, राजनीतिक कार्य अउ दूसर सभा आयोजित करे के अनुमति दे जाही। 21 सितंबर ले ओपन एयर थिएटर ला घलो खोले के अनुमति होही। केंद्रीय गृह मंत्रालय ह केहे हे कि 30 सितंबर तक पढ़इया अउ नियमित कक्षा मन बर स्कूल, कॉलेज, शैक्षिक अउ कोचिंग संस्थान बंद रही। ऑनलाइन अउ दूरस्थ शिक्षा के अनुमति दे जाही अउ एला प्रोत्साहित करे जाही। मनखे अउ सामान मन के राज्य के अंदर अउ राज्य म अवई-जवई आवागमन म कोनो प्रतिबंध नइ होही। अइसने आए-जाए बर अलग ले अनुमति, स्वीकृति अउ ई-परमिट के अब जरूरत नइ पड़ही। प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मिले के सिलसिला लगातार जारी हे। राजधानी रायपुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल के ओएसडी के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। संगे संग मुख्यमंत्री के पीएसओ घलो कोरोना संक्रमित पाए गे हे। मुख्यमंत्री ह अपन ट्वीट संदेश म केहे हे कि वर्तमान म उखर रिपोर्ट निगेटिव हे, फेर ओमन एहतियात के तौर म 4 दिन आइसोलेशन म रही। जानबा के मुताबिक, कुछ दिन पहिली मुख्यमंत्री के सलाहकार राजेश तिवारी अउ उखर पूरा परिवार के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए रिहिस। एती, बिलासपुर के सरकंडा थाना के दू झिन पुलिसकर्मी कोरोना संक्रमित मिले हे। उहें, बेमेतरा विधायक आशीष छाबड़ा घलो कोरोना पॉजिटिव पाए गे हे। इही बीच, प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज के मउत के संख्या म घलो लगातार बढ़ोतरी होवत हे। बिलासपुर जिला के सीपत थाना प्रभारी मानसिंह राठिया के आज रायपुर एम्स म उपचार के बेरा मउत होगे। एखर बाद पुलिस अधीक्षक ह सीपत थाना ला अवइया आदेश तक बंद करे के निर्देश दे हे। उहें, बिलासपुर शहर के टिकरापारा इलाका म एक व्यवसायी परिवार के तीन सदस्य के कोरोना संक्रमण के मउत होगे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राष्ट्रीय स्तर के प्रवेश परीक्षा जेईई अउ नीट म शामिल होवइया परीक्षार्थी मन ला परीक्षा केंद्र तक ले जाए अउ वापस लाए बर राज्य सरकार ह निशुल्क परिवहन व्यवस्था करही। ए बेरा परीक्षा म शामिल होवत विद्यार्थी मन के संघरा एक झिन अभिभावक ला घलो निशुल्क यात्रा के अनुमति होही। वाहन म यात्रा करे बर परीक्षार्थी मन ला अपन प्रवेश पत्र दिखाए ला पड़ही। ए संबंध म राज्य सरकार ह दिशा निर्देश जारी कर दे हे। निर्देश म जिला कलेक्टर मन ला काली 31 अगस्त ले परीक्षार्थी मन बर बस चलाए बर केहे गे हे। संगे संग यहू बात केहे गे हे कि परीक्षार्थी मन के संख्या कम होए म जीप अउ मिनी वैन जइसे वाहन के व्यवस्था घलो करे जा सकही। जानबा के मुताबिक, संयुक्त इंजीनियरिंग प्रवेश परीक्षा जेईई 1 सितंबर ले शुरू होवत हे। ए परीक्षा म प्रदेश के लगभग 13,500 परीक्षार्थी शामिल होही। एखर बर राज्य म पांच ठिन परीक्षा केंद्र बनाए गे हे। प्रदेश म राष्ट्रीय पोषण अभियान के शुरुआत 1 सितंबर ले होही, जउन ह अवइया 30 सितंबर तक चलही। वैश्विक महामारी ल देखत एला डिजिटल आंदोलन के रूप म मनाए जाही। ए बेरा कुपोषण ऊपर जन जागरूकता बर सोशल मीडिया के बने उपयोग के संग वर्चुअल कार्यक्रम आयोजित करे जाही। प्रदेश म पाछू दिन ले सरलग होवत बारिश अब रुक गे हे, फेर राज्य के कई हिस्सा म अभी घलो जल भराव के स्थिति हे। उहें, कई नदी नाला उफान म हे, जेखर ले आवाजाही प्रभावित होए हे। धमतरी जिला म पानी के आवक सरलग बाढ़े ले गंगरेल बांध के तीन गेट खोल दे गे हे। रेडियल गेट ले 8300 क्यूसेक पानी महानदी म अउ 250 क्यूसेक पानी भिलाई नहर म छोड़े जावत हे। उहें, माडमसिल्ली बांध के पहिली ले खोले जा चुके हे। अइसने जिला के दूसर बांध दुधावा अउ सोंढूर म घलो पानी के आवक लगातार बने हे। एती, जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म महानदी के पानी सबरी पुल के नीचे आ गे हे। एखर बाद मार्ग म भारी वाहन ला छोड़ के दूसर गाड़ी के आवागमन बहाल कर दे गे हे। हालांकि अभी शिवरीनारायण क्षेत्र के कई ठिन निचली बस्ती म जल भराव के स्थिति हे। ए बस्ती के प्रभावित लोगन ला राहत शिविर म ठहराए गे हे। एती, बेमेतरा जिला के नांदघाट म शिवनाथ नदी उफान म हे। बारिश के सेती नांदघाट के आसपास के क्षेत्र अउ गांव टापू म बदल गे हे। उहें, करमसेन गांव के संपर्क आसपास के इलाका ले टूट गे हे। ओती, दुरुग जिला के प्रभारी सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेशी ह आज जिला के जलभराव वाला इलाका के निरीक्षण करिन। ओमन राहत शिविर म घलो पहुंचिन अउ प्रभावित मन ले चर्चा करिन। इही बीच, बालोद जिला के हल्दी गांव म एक झिन अधेड़ के खरखरा नदी म बहे के खबर मिले हे। फिलहाल बचाव दल ह अधेड़ के तलाश करत हे। उहें, राजनांदगांव जिला के कोहका म शिवनाथ नदी म डूबे ले एक युवक के मौत होगे। प्रदेश के सीमावर्ती राज्य मध्य प्रदेश अउ महाराष्ट्र के संघरा छत्तीसगढ़ पुलिस के वरिष्ठ अधिकारी मन के बइठका काली साल्हेवारा म संपन्न होइस। बइठक म माओवादी मन के वर्तमान गतिविधि अउ भविष्य म उखर खिलाफ संयुक्त अभियान चलाए जाए बर विचार विमर्श करे गिस। बइठका म प्रदेश के राजनांदगांव अउ कबीरधाम, मध्य प्रदेश के बालाघाट अउ महाराष्ट्र के सीमा ले लगे जिला के पुलिस अधिकारी मन शामिल होइन। आशुरा ए मोहर्रम आज छत्तीसगढ़ के संगे संग देश म श्रद्धा के संग मनाए जावत हे। ए दिन ला पैगंबर मोहब्बत के नवासे हजरत इमाम हुसैन अउ उखर साथी मन के शहादत के याद म मनाए जाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए बेरा म उखर सत्य, न्याय अउ शहादत ला नमन करिन। कोरोना महामारी ला देखत ए दारी ताजिया जुलूस नइ निकाले गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फिर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज आकाशवाणी ले प्रसारित कार्यक्रम मन की बात म भारत ला हर क्षेत्र म आत्मनिर्भर बनाए बर लोगन ले अपील करिन। प्रवेश परीक्षा जेईई अउ नीट म शामिल होवइया परीक्षार्थी मन ला परीक्षा केंद्र तक लाए अउ ले जाए बर राज्य सरकार ह निशुल्क परिवहन व्यवस्था करही। अउ प्रदेश म राष्ट्रीय पोषण अभियान के शुरुआत 1 सितंबर ले होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।